जय श्री कृष्णा, राधे राधे। या गजानंद जी की छोटी सी कहानी कह रूँ, आपने अच्छी लागे तो लाइक और सब्सक्राइब जरूर करना। क्यों, कहानी केवा रो मारो हौसलो बढ़े, नई नई कहानी और केऊँ। तो एक बूढ़ा बाई हिया, बूढ़ा माजी हिया, कई करता, गजानंद जी भगवान रा अक्का वेली कहानी कहता हिया। पण वणारो एक नेम यो हियो, वेगा उठा वेता, अन कई करता, कोठी में तो गऊँ लेता, अन मोटा मोटो दरी और घी गोर मिलाई, अन चार लाडू वणाई देता। अन ले रे गजानंदिया भोग, बहू छा ने बेटा छा ने थारे मारे प्रीत एक। रोज यूं ज करती लगी रहती। जो बाई रोज उठा वेता, रोज यूं ज करता, बड़ा बड़ा तो गऊँ लेता, अन घट्टी में पीसी, अन बड़ो बड़ो आटो निकलतो, वण में घी गोर लाखीन बढ़िया चार लाडू चुर चुरता वणाई देता। न रोज यूं ज कहता, ले रे गणेशिया भोग, बहू छा ने बेटा छा ने थारे मारे प्रीत। चौथी પછી एक दन रो समय वियो, अन बेटा रो हुणी काढ़ियो, हुणी काढ़ियो तो बेटा रो तो बेटा ने कियो कि देखो, देखो, थाणी बाई है, आ जो रोज लाडू बणावे, रोज लाडू खाई जा, ने तो थाने दे, ने मने दे, और एकला एकला कई करे। तो वा जी तो बड़े बेटे चारे लागी गयो भाई बहू रे, बहू रे चारे लागी गयो। तो भाई आज मैं काम पे मोड़ो जाऊं, कमाड़ पाछे छुपी जाऊं। ओ तो बेटो पूगो, कमाड़ पाछे छुपी गयो। और माँ वेगी उठी भी, गऊँ काढ़िया, अने आखती आखती दरिया, बड़ा बड़ा दरिया, घी गुड़ मिलायो और चार लाडू बढ़िया चू चूता बनाई काढ़िया। बनाई ले रे गणेशिया भोग और दो भोग, दो लाडू है जो घट्टी नीचे रख दा, दो गजानंद जी रे भोग लगाई खाईगी। तो अबे वो बेटो निकलियो, माँ, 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 मारे लाडू कटे? ए बेटा, लाडू तो भी घट्टी नीचे पड़िया। जो बेटे घट्टी नीचे हाथ घालियो, तो लाडू ही लाडू भी तो होना रा निकलिया। लाडू लाडू होना रा, ए माँ, ई लाडू तो होना रा। का बेटा बता? ओहो, वाह बेटा, ई तो गजानंद जी बावजी अपने टूटिया है। के जदी रोज बनावांगा। ए बेटा, अबे रोज कई बनावे? अनजानता ने गजानंद जी टूटे, जानता ने टूटे नी। हो गजानंद जी बावजी, जणा वणा बाई ने टूटिया, अने घर में टूटिया, जैसा शक्कर जान ने टूटजो, जो कहानी रो श्रवण करी रा वे, जो कहानी रा हुंकारा देई रो वे, जो मारी कहानी हुणे, जणा ने घणा घणा टूटजो। गजानंद जी बावजी री बात है, बात है। अधूरी कहानी वे तो आप पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। ए जो तुलसा माता री बात है, तुलसा माता ने है, आ जो काती महीना में है जो पचल हींचवा रो बहुत महत्व है। सुबह घी को दीपक जलावो, हांजे जलावो, अने काती महीना में जलावो है जो घर में धन धान्य कदी कमी वे कोई नी है, सब जल चढ़े न भरी जाती। एक डोकरी आवती ही, आ जदी कहती के ओ तुलसा माता, मूं थारो बींडरो हींची रूं, मारो इलाज करजो, अड़वा दीजो, दड़वा दीजो, आ पीताम्बरी धोती दीजो, मीठा मीठो घास दीजो, चंदन की काठ दीजो, राम लक्ष्मण रो चाल दीजो, कृष्ण रो खांदो दीजो। झट यूं करी, अने डोकरी तो घरे गई है, डोकरी तो तुलसा माता हुकावा लगा। जदी कृष्ण भगवान आया है, कहो आप तुलसा माता क्यों हुकाई रहा हो? आपने सब जणा हींचे है, अने घी दीपक जलावे, भोग लगावे, ने आप हुकाई रहा के वेणा जाणा कई है। एक डोकरी आवे है, आज तुलसा माता हींचे ने रोज के है, अड़वा दीजो, गड़वा दीजो, अने चंदन री काठ दीजो, अने ग्यारस री मोत दीजो, अने कृष्ण भगवान रो खांदो दीजो। तो मूं कृष्ण भगवान रो खांदो कटू लाऊंगा? को तुलसा जा हरिया परिया वे जाओ, कृष्ण भगवान रो खांदो मिली जागा। जद डोकरी ते आ जो मरी गई है, अने डोकरी तो भारी वे गई है, बड़ी बार उठावे, उठे कोई नी है। जदी ओहो सब भेरा वे गया, जदी भगवान ने पतो लागो, ये ब्राह्मण रो रूप करीने आया, के आ भारी वे गई डोकरी, मने केवा दो, माणो तो उठिया नी ना, आप उठी जाई, मने केवा दो। झट कांदड़ा में है, साधु रो रूप वेन आया है, ब्राह्मण रो, कांदड़ा में कियो है के डोकरी माँ मीठा मीठा घास दो, अड़वा दे, वड़वा दो, पीताम्बरी धोती दो, अन चंदन री काठ दो, अन ग्यारस री मोत दो, कृष्ण रो खांदो के जो आई गयो, डोकरी फटाक खांदे आई गई है। झट कियो हो, डोकरी तुलसा माता हींचती रे, डोकरी तुलसा माता हींचती रे। जदी राम लक्ष्मण आया है, सब आया है, लेन आया, सिंहासन आयो है, डोकरी ने सिंहासन में ले गया है, वैकुंठा में ले गया डोकरी ने। पेला टूटिया टूटो मती, पछाड़ी टूटिया सबने टूटजो, तुलसा माता डोकरी ने टूटिया, सकल जाने टूटजो, तुलसा माता री बात इतनी करो देता सा। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा। ये सूर्य भगवान की कहानी है। आपको मेरी कहानी बढ़िया लागती वे, हाँ, तो लाइक और सब्सक्राइब जरूर करना के कहानी केवा वाला रो हौसलो बढ़े तो नई नई कहानी कह सकूँ। ये सूर्य भगवान री छोटी सी कहानी है। जे कई करे, दो माँ बेटा वेवे, जदी कई करे, बेटो तो है, उठते ही पहली है, आज बिछाना में रोटी मांगे, यूं करता लगा शादी वेई गई, शादी वेई गई तो वहू रा मुंडा गई है, कई करे वो छोरो बिस्तर में, माँ, माँ, मने रोटी दे। माँ उठते पहली बिछाना में रोटी दे ही दे। जदी एक दन माँ काम करवा लगी, जदी लाड़ी ने कियो रोटी, रोटी, रोटी। यो कई कारण है, उठते ही पहली बिस्तर में रोटी, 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 कई नेम राखो? के कई नेम राखूं, मने नेम राखतो आवो कोई नी। जदी वहू चलाकी के नेम यो राखो, सूर्य भगवान ने देखी अन मूं रोटी खाऊंगा। जणे झट नेम लेई काढ़ियो वणी छोरे के हूँ सूर्य भगवान ने देखी रोज रोटी खाऊंगा। झट रोज उठे, दौड़े अठी, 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 सूर्य भगवान तो दणकते ही निकली जाए, सूर्य भगवान ने देखते ही वो खाणो खावा लाग जा। पण वणी ये प्रण पूरो राख्यो है, सूर्य भगवान ने देखते नी भोजन जीमतो यो। यूं करता लगा नरी साल निकली गया। सूर्य भगवान देखी ने बोलिया कि अंडो तो कई न कई परचो लेणो पड़े नी छोरा रो, रोज उठते ने खाऊं खाऊं करे, सूर्य भगवान देखते ने खावा लाग जा। एक दिन सूर्य भगवान ने बादल बिजली करी काढ़ी है, अंधारो घोट करी काढ़ी, घोल घटा करी काढ़ी, वादरा में सूरज भगवान निकले कोई नी। जदी दन उगी गयो, छोरो तो अठी हूँ तो अठी फरे ने अठी अठी फटके, ओ मारे सूर्य भगवान नजरे आया नी, भूख लागी, भूख लागी। एक मंदिर गयो भड़े महादेव जी रो, महादेव जी रा मंदिर पड़े गए, एक पीपरो लागी रो, पीपरा रोडे चढ़ी गयो ऊपरे सूर्य भगवान ने देखवा ने। अन वठी मंदिर में है, आज चोर चोरी करी लाया, चोरी करी पांती करी रा। अन यो जो वणी पीपरा माथे चढ़ी, मंदिर पग देन पीपरा माथे चढ़ी गयो। अन देखे के सूरज री अतरी किरण नजरे आएगी। दिखी गया रे लाल, दिखी गया, दिखी गया रे, दिखी गया, सूरज दिखी गया। और अबे चोर चोरी करी, पांती करी, अभी के माने देखी लीधो रे, देखी लीधो, सूरज दिखी गयो रे, दिखी गयो, देखी लीधो रे, सूरज देखी लीधो रे। वो तो छोरो बोली रो, सूरज देखी लीधो रे, देखी लीधो रे, सूरज देखी लीधो। और चोर देखे माने देखी गयो, चोर तो भागी खड़े, ओ हो, आज तो देखी खड़े, पकड़वा वाला आई गया, चोर तो भागी गया है। अन वो नीचे उतरी देखे तो कई चार चरू पड़िया लगा, एक चरू लेन घरे आई गयो, माँ, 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 चरू उतार। कई लायो लाला? के देख मंदिर में जतरो पड़ियो लको मूं लेन आई गयो, के तीन और पड़िया लगा। झट वो तो लेन आई गयो, बेई गयो, तीन चरू लुगाई ले आई, बेटा रुक साणी वणी लुगाई, वणी कई कीधो धोबो भरीन तो पताया लीधी, बाहर ने वकेरी काढ़ियो। तो वणे धणी ने पूछ्यो, कई ला कदना लाया पताया? पताया रो माई वरियो रे, पताया रो माई वरियो, वकेरी ने बेटा रू महीने आई, पताया रो माई वरियो, छोरो करवा लगो भोरो जीवियो, पताया रो माई वरियो रे, पताया रो मरियो वियो रे। बाहर ने निकलियो तो अटियारी सब हाको वीरो, राजा रे घरे चोरी वेगी, चोरी वेगी। वो छोरो बाहर ने जाइन देखे के धन तो मूं लायो, राजा ने जे के धन तो मूं लायो, तू कठू लायो छोरो? मूं लायो थाणो धन। वाह ठीक है, तो डोकरी ने बुलाई, अने राजा जी आया, के ला चोर डोकरी, डोकरी, के कटे धन? के मारो छोरो तो भोरो, बेटे रो बोली भोरो। के अंदाता, जे जणा ने पूछो, कठू लाया धन? के पताया रो माई वरियो जदी लाया। तो के कारा छोरा सही बोल, के पताया रो माई वरियो जदी वो भोरो जीवियो, पताया रो माई वरियो जदी लायो। तो पछे वा छोरी बोली, बेटे रो, वणी लाड़ी, का अंदाता राजा जी, पताया रो माई कटे वरियो कई, जो धन लावे, यो तो थाने ही पत्तो पड़े। राजो के हाँ, पताया रो माई, तो भोरो जीव है। जदी राजा कियो, वा जो लड़की, तू तो जीती न मूं हारियो, वो धन छोड़ीन परा गया। झट वे तो दो तीन जणा है ठाट पाट रेवा लगा, अंधन वही गयो है। सूर्य भगवान वने टूटिया है, वने लड़का ने, वने लो चला गई, जैसी सब वण जो सूर्य भगवान जो कहानी हुणी रो वे, जो कहानी रो सरवण करी रो वे, आ जणा ने घणा घणा टूटजो, आ अधूरी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। लाइक और सब्सक्राइब जरूर करजो। या ये धर्मराज जी री कहानी कही रूँ, आपने कहानी अच्छी लागे तो मारो हौसलो बढ़ावा रे लिए लाइक और सब्सक्राइब जरूर करना। ये धर्मराज जी की कहानी कही रूँ। ए ब्राह्मण यो जदी कई करतो नो नेम यो रोज दो चार बाटी बणावतो और दो गाय के नकड़ा ने देतो और दो सेम खाई लेतो यो। जदी एक दिन ए रोज खाता खाता एक जोगीसर आयो, धर्मराज जी जोगीसर रूप में आया। झट वणी जोगीसर खावा लागो बाटिया, चार बाटिया वणाई, दो बाटिया तो गाय के नकड़ा री दीदी, दो बाटी खावा री दी। जोगीसर आई गयो, एक बाटी दे दीदी, एक बाटी वणी खाई लीधी है। जदी ए दूजे दिन भी होयो, दूजे दिन दो जोगीसर आई गया। जदी चार बाटिया वणाई, फेर दो बाटिया तो गाय के नकड़ा रे, अने दो ही जोगीसर आया। धर्मराज जी वणी ने आया, जोगीसर कुण है? धर्मराज जी। दोया ने एक एक बाटी दे दीदी और सेम भूखो होई गयो है। तीसरो दन निकलियो तो यो ज हाल वियो। यूं करता लगा पांच दन वे गया, पांच दन भूखो रियो। जे धर्मराजा देखिन बोलिया के तो चार बाटिया हूँ आगे वणावा नी, सेम भूखा मरे। जदी ये रात में हुता लगा ने धर्मराज जी आया, का रे भाई तू हुतो के जागो? के कटे हूँ अंदाता, आपने पत्तो के आप कुण हो? मूं तो आपरो इष्ट देव धर्मराजा हूँ। धर्म राजा हूँ। जदी क्यो है के जा बे थारी भी बाटियां पड़ी ले ले चार। झट लेवा लागो है, देखे कई है, हाँ तो होना री बाटियां। के धर्म राजा ने क्यो मारे बाटियां होना री चावे नी, मारे नी चावे। अरे भाई तू बाटियां ले ले अने वटावजे, अने बाजार में जाजे, थारे मोकरो अन धन वे जागा। जदी वो गयो है, जदी वणी ए ब्राह्मण ने है, आ धर्म राजा जी टूटिया है, जैसा सकत जान ने टूटजो, ब्राह्मण नेम राख्यो, जैसो सब राखजो, अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। पथवारी माता री कहानी है। हाँ, जदी पथवारी माता बूढ़ा सा वेन बारने बैठा लगा है, जदी है जब बारात आई रो है, आज डिब्बा में भरीन खांड, खोपड़ा, काजू, बादाम भरीन आई रा है, के भाई ये मासा हटो गेला मूं, ए भाई मारो तो गेला मूं हटे कोई नी, मूं तो अठा जाई रू हूँ। के थारे कई भरियो लगो? के मारे तो परभाती कई बोलियो वो, मारे तो भाटा कंकर भरिया है। वाह, यूं करीन मैं तो आगे आरो गयो है, दूसरो जणो आयो है, को भाई हटो, जदी चौंतरो झाड़की ऊपरे बैठे दो, के थारे कई भरिया? के मारे तो है, आज खांड खोपरा भरिया। जदी यूं करी अने दो जणा आगे गया है, अने आगे जाइन देखे तो कई है, उतारिया व्यापारी कोड़े, व्यापारी कोड़े उतारते ही दोया रा दोया रा अलग अलग है। आ जो डिब्बा पलटाई गया है, के मारे तो खांड खोपड़ा न बादाम या, अने थारे भाटा कंकर या, यो कई वे गयो? के रस्ता में कई देख्यो? रस्ता में एक बाई बैठ्या, जदी वटे देखीन मंडी वाला बोलिया, वे तो पथवारी माता, वणा कोड़े जावो, वे न्याव करेगा। को बाई, ओ बाई, कटी गया? देखे कई चौंतरा पे बैठा लगा, तू घसेटतो गयो और मने अणी मारग में बेविन गयो और थारे तो है आज पत्थर भरिया लगा हिया, जो थे कई बोलियो? के मारे तो है आज खांड खोपड़ा भरिया, जो सुबह पहली री बोली है, जैसा बोलिया जैसी बोली वे ही गई है, सच बोलियो, झूठ बोलियो तो थारे सच वे गयो। अन वणी है आज खांड खोपड़ा भरिया, काजू बादाम भरिया, तो वणी कई क्यो मारे कंकर पत्थर भरिया, तो वंडे कंकर पत्थर वे गया। प्रभाती है, जो झूठ नी बोलनो, जैसा बोलिया जैसी बोली वे ही गई है। ए पथवारी माता क्यो है, हाँ, दो ही जणा आधा आधा, जंडे खांड खोपड़ा वाला रे तो एक बादाम री, एक खांड खोपड़ा री थैलियां रेगा, अन दूसरो कंकर पत्थर रेगा। अन कंकर पत्थर वाला ने क्यो है, थारे हीरा मोती वे गया है, अन काजू बादाम रेगा है, अन दूसरा थोड़ा भाटा कंकर रेगा। अन जो जो थोड़ो थोड़ो पथवारी माता रे भेंट कीधो है, सुबह री टेम है, जैसा निकलो जैसा झूठ मती बोलो, सच बोलो, जैसा बोलिया जैसो वे गयो। पथवारी माता री बात है, वरत वरोलिया रो तो पथवारी माता री कहानी कहनी बहुत जरूरी है। आ पत्थर कंकर वाला रे हीरा मोती व्या, काजू बादाम व्या, सब रे विजोन बादाम वाला रे, हीरा पन्ना वाला रे कंकर व्या, जैसा कने वो मती, अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।